ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ
कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं